नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत तांदळा पोळे करचे पळोवया. तांदळा पोळे करच्याक जाय आशिल्लें सामान 1 कप पोळ्या तांदूळ, 1 चमचो मैदा पीठ, मीठ आणि तेल. सगळ्यात पयली पोळ्या तांदूळ बरो करून धुवन घेवका. धुयेल तांदळात उदक घालून 4 तास तिंबोच्या दवरका. 4 तासानंतर भिजेल तांदूळ मिक्सरात घालून थोडेशे उदक घालून गंदकन वाटून घेवका. हे वाटून घेतील पोळ्या पीठ. वाटील पीठ एक व्हड आयदनात काडून घेवका. मैदा पिठात थोडेशे उदक घालून पातळ करून घेवका. पोळ्याक मैदा पीठ घालून जाल्यार बी जाता, हे ऑप्शनल. मैदा पीठ घाल्ल्यान तांदळा पोळे कायलीक चिकटनात आणि पोळे काडचे इजी जाता. पातळ केल्ली मैदा पीठ तांदळा पिठात घालका. रुचीक जाय तितली मीठ घालका. हे पोळ्या पीठ अजून दाट आसा. हातूत आणि अर्ध पेल उदक घालून पातळ करून घेवका. तांदळा पीठ खूप पातळ किंवा खूप दाट उरचे ना. अकस्मात खूप पातळ जाल्यार सुक तांदळा पीठ घालून घेतले जाता. पोळे काडच्याक गोल दाळ यूज करका. कायलीचेर थोडेशे तेल हुन करून घेवचे आणि हुन कायलीचेर पोळ्या पीठ गोल करून घालून घेवचे. गॅसा फ्लेम हाय दवरनच धाकणी धापून सुमार 1 मिनिट पर्यंत पोळो भाजच्या सोडका. 1 मिनिटानंतर पोळो परतुका आणि दुसऱ्या सायडान बी आनी 1 मिनिट भाजका. अशीच करून उरील पोळे काडून घेवका. आमी दिल्ले मापान 12 तांदळा पोळे काडचे जातात. मैदा पीठ घाल्ल्यान पोळे तव्याक चिकटनात आणि एकदम इझिली निकळतात. हे पोळे एकदम कमी तेला भितर काडचे जातात आणि पोळे काडच्याक खोबरेल तेल यूज केल्या बी जाता. हुन तांदळा पोळे पातळ गोड आणि लसणी चटणी बरोबर खावच्याक रेडी आसा. तुम्ही बी हे पोळे घरा ट्राय करा. कशे लागले म्हण आमकां कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.